रायपुर के तिल्दा नेवरा ब्लॉक के अड़सेना अउ बरौंडा गांव के मध्य म बंजारी नाला के तट म स्थित मां खल्लारी माता मंदिर म हर बछर के भांति इहू बछर भव्य मेला मड़ई के आयोजन करे गे रिहिस। चैत्र महीना के पूर्णिमा तिथि म हर बछर इहां ये प्रकार के आयोजन मंदिर समिति अउ ग्रामवासी मन के सहयोग ले करे जाथे। ये बछर घलो उल्लासपूर्ण वातावरण म मेला के कार्यक्रम संपन्न होइस। ये दौरान बिहनिया बेरा ले ही श्रद्धालु मन के जनसैलाब उमड़ पड़िस। आसपास के गांव समेत दुरिहा-दुरिहा ले घलो भक्त मन सपरिवार मेला के आनंद लेहे बर पहुंचे रहिन। ये दौरान प्राचीन खल्लारी माता के दर्शन पूजन कर भक्त मन आशीर्वाद लिहिन अउ परिवार के सुख समृद्धि बर कामना करिन। मेला के दौरान बिहनिया बेरा वैदिक मंत्रोच्चारण के संग हवन पूजन के कार्यक्रम संपन्न होइस, जेमा आहुति देहे बर बड़का संख्या म भक्त शामिल होइन। त उहें संझा बेरा आस्था के जनसैलाब देखे गइस। माता के दर्शन पूजन बर बड़का संख्या म पहुंचे श्रद्धालु मन के लंबा कतार लगे रहिस। बारी-बारी ले भक्तन मन पूजा अर्चना कर मनोवांछित फल के कामना करिन। कार्यक्रम के दौरान आयोजन समिति कति ले विशाल भंडारा के आयोजन घलो करे गे रहिस, जिहां श्रद्धालु मन महाप्रसादी ग्रहण करे बर बड़का संख्या म उपस्थित होइन। मेला ग्राउंड म घलो लइका मन के झूलना, आनी-बानी के स्टॉल अउ खान-पान के दुकान लगे रहिस, जेकर लोगन खूब आनंद उठाइन। सुरक्षा के पुख्ता इंतजाम घलो करे गे रहिस। मेला के दौरान मंदिर म दर्शनार्थी मन के सुरक्षा अउ मेला म शांति व्यवस्था बर पुलिस के जवान आला अधिकारी के संग तैनात रहिन। त उहें, रात्रिकालीन म सांस्कृतिक कार्यक्रम के दौरान पारंपरिक गीत संगीत ले कलाकार मन समा बांध दिहिन। लोगन रात भर कार्यक्रम के आनंद उठावत नजर आइन। माँ खल्लारी माता विराजित हे। ये ह पूर्व में हमर गांव के ही कोल्हा नाला में विराजित रहिस। ओला सन 2008 में जब ये गांव के सरपंच श्रीमती मंजू तेजपाल रहिस, तो यह स्थापना करवाए रहिस। तब से यहाँ प्रतिवर्ष चैत पूर्णिमा के दिन माँ खल्लारी मेला लगथे अउ ये मेला ला उत्साहवर्धन करे बर ये क्षेत्र के जनप्रतिनिधि मन आथे अउ यहाँ सब मिल के गांव के प्रत्येक घर से हमन सहयोग लेकर के, चाहे वो अन्न के रूप में हो, चाहे वो राशि के रूप में हो, भंडारा की व्यवस्था करथन अउ मेला ला हमन ह सब गांव भर मिल के, क्षेत्रवासी मन मिल के बड़ा हर्षोल्लास से मनाथन। अभी मौजूद हूँ अड़सेना स्थित माँ खल्लारी माता मंदिर के दरबार में। यहाँ आज विशाल भव्य मेला मड़ई के आयोजन करे जाथे मंदिर समिति के तत्वावधान में। आज हमन देखत हन कि दूर दूर से लोगन यहाँ आवत हे, आस्था के जन सैलाब उमड़े हुए हे। चूँकि ये तो मड़ई की सीजन नहीं है, लेकिन जो माता खल्लारी के जो सीजन, मड़ई के जो सीजन रहिथे, वो हनुमान जन्मोत्सव के अवसर में होथे। एला ध्यान में रखते हुए आज यहाँ खल्लारी माता मंदिर में मेला मड़ई के आयोजन करे जाथे। आसपास के श्रद्धालु भक्त यहाँ आए हैं और पूजा अर्चना करके मनवांछित फल के कामना करत हैं। वहीं यहाँ पर तरह तरह के स्टॉल भी सजाए गए हैं, ओकर भी रंग रंग के खान पान के स्वाद यहाँ श्रद्धालु भक्त लेवत हे। सब परिवार पहुँच के मड़ई मेला के आनंद लेवत हे। कैमरा पर्सन शुभम के साथ केशव पाल, 36 तिल्दा नेवरा।